बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। बोलते कालम के साथ मैं आमिर रज़ा खान और इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। पिछले 8-10 दिन मेरी फैमिली पर बहुत ही भारी गुजरे। मैंने बताया था कि मेरी एक अज़ीज़ा जो हैं हॉस्पिटल में हैं, हम भी उनके साथ ही हॉस्पिटल में रहे, इसलिए आपसे रब्ता भी कम ही रहा। और इसी दौरान उनकी जो है वो इंतकाल फरमा गई। और कुल्लु नफ्सुन ज़ाइक़तुल मौत, अल्लाह पाक ने उनको मैं ये समझता हूँ कि अपनी रहमत की चादर में जो है ले लिया और उनको जो है हमसे इस दुनियावी ज़िंदगी से जुदा कर दिया। लेकिन वो हमेशा हमेशा की ज़िंदगी में दाखिल हो गई। और ये वक्त उनकी फैमिली पर और हम पर ज़रा थोड़ा सा हमें ऐसा महसूस हुआ कि इस वक्त उनकी फैमिली को हमारी ज़्यादा ज़रूरत है, तो इसलिए आपसे रब्ता ना हो सका। ये 4-5 दिन जो थे इसी में अशूरा भी था, इसी में बाकी जो थे वो मामलात भी ज़िंदगी के साथ साथ ही चलते रहे। लेकिन इसी दौरान आपने हमज़ में एक मरतबा फिर जो है जंग की आग भड़क उठी। और ये मैं आपसे हमेशा ही कहता रहता हूँ। मैं एक हदीस मुबारक का भी ज़िक्र किया करता हूँ कि जिसमें ये बताया गया है कि ये धुआं कम होता नज़र आएगा और ऐसा लगेगा जैसे ख़त्म हो गया, लेकिन अचानक से फिर भड़क उठेगा। देख लीजिए दोनों तरफ से जो है हमले शुरू हो गए। और उसके बाद अमेरिका ने ईरान के इलाकों में, सरहद के इलाकों में, और ईरान ने अमेरिकन जहाज़ों पर और उसके मुख्तलिफ़ जो अड्डे हैं खलीज के अंदर, उन पर दोबारा से हमले शुरू कर दिए। लेकिन अब ये शुक्र है कि आज मंडे है, कल मंगल को दोहा में जो है दोबारा से मुज़ाकरात के लिए बैठने का फ़ैसला हुआ है। उम्मीद है कि पाकिस्तान भी इसमें इन मुज़ाकरात में शरीक होगा और किसी न किसी नतीजे पर पहुँचा जाएगा। एक बात याद रखने की है, वो ये कि आपने हमज़ ईरान किसी को देने वाला नहीं है। वो उसके ऊपर चाहता है कि होली सोली उसी का कंट्रोल बाकी रहे। आपने हमज़ से जो जहाज़ गुजरेगा उसके बाद अमान उससे अपनी फ़ीस जो है वो वसूल किया करेगा। तो ये एक ऐसा सिलसिला है जो कि चलता रहेगा। आपने हमज़, मैंने पहले कहा था, आपने हमज़ न्यूक्लियर जो उसकी पावर है ईरान की, इन पर कभी समझौता नहीं हो सकता। ये अब भूल जाएं कि 28 फरवरी से पहले वाली आपने हमज़ जो है दुनिया को दोबारा नसीब होगी, जिसमें फ्री जो है शिपिंग या फ्री ट्रेड हो सकेगी। अब आपको पासदारान इनकलाब के दिए हुए रास्ते से ही गुजरना होगा। देख लीजिए जिन 2 जहाज़ों ने ये जुर्रत की कि उनकी इजाज़त के बगैर उन्होंने गुजरने की कोशिश की, उन पर हल्के ड्रोन्स जो हैं, सिर्फ वार्निंग वाले ड्रोन्स जो हैं, उनको दागा गया। जिसके बाद अमेरिका ने बाकायदा मिसाइल जो हैं वो ईरानी इलाकों में गिराए और उसके बाद सुलह की बात शुरू हो गई। कतर इसमें इंटरवीन किया और अगले मरहले के लिए दोहा का इंतखाब किया, जहाँ 30 जून यानी मंगल के रोज़ जो है वहाँ पर मुज़ाकरात शुरू होंगे। इसके साथ साथ शहीद अली हामनाई की तदफीन के हवाले से भी अहम ख़बरें जो हैं वो सामने आ रही हैं। और शायद 9 जुलाई उनकी तारीख़ जो है वो फ़ाइनल कर ली गई है। लेकिन आपने हमज़ को एक मरतबा फिर हमें समझना ज़रूरी है। लेबनान इज़राइल वार जो है वो भी जारी रहेगी। मैं क्योंकि 7-8 दिन के वक्फे के बाद आपके साथ मुखातिब हूँ, तो इसलिए मुझे लग ये रहा है कि आपके पास मेरे से ज़्यादा मालूमात हैं, क्योंकि इन दिनों में मैं बिल्कुल अपने उन दोस्तों से जो कि ईरान में हैं, जो कि मिडल ईस्ट में हैं, उनसे साथ भी राब्ते में नहीं रह सका। मसरूफ़ियत कुछ ऐसी थी। लेकिन इसके बावजूद आज सुबह जब आकर मैंने उनके पैगामात और उनके तज़ीती पैगामात और उनकी ख़बरों के हवाले से चीज़ों को देखा, तो उन्होंने बताया कि पासदारान इनकलाब किसी सूरत भी आपने हमज़ जो है इसको फ्री ट्रेड के लिए खोलने को तैयार नहीं हैं। दोहा में जो मुज़ाकरात होंगे उसमें भी यही सबसे बड़ा नुक्ता होगा कि आपने हमज़ पर सिर्फ़ एक मुल्क का कंट्रोल होगा और उसका नाम ईरान होगा। पासदारान इनकलाब जिसका जहाज़ चाहेंगे गुजरने देंगे और उसी के लिए वो रूट मुतय्यन करेंगे, क्योंकि अभी तक वहाँ पर बारूदी सुरंगें मौजूद हैं। इनको हटाया नहीं गया है, ना ही हटाया जा सकता है जब तक ईरान ना चाहे। तो ये वो एक ऐसी सूरत हाल है जिसमें उसी का दिया हुआ रूट जो है उसी को आपने फॉलो करना है। और अगर जो फॉलो नहीं करेगा उस पर इसी तरह से मिसाइल या ड्रोन से हमला कर दिया जाएगा और उसका जवाब जो है अमेरिका देगा। एक दफ़ा में सुलह होती है और दूसरी दफ़ा में जंग का आगाज़ होता नज़र आता है। दोनों तरफ जो है बिल्कुल तैयारी है। ईरान अपने तौर पर तैयार है तमाम बैलिस्टिक मिसाइल के साथ, अमेरिका अपने तौर पर तैयार है अपने बहरी बेड़े और अपने उन फौजी अड्डों जो कि बहरीन, कुवैत, इराक़ और मुत्तहिदा अरब अमारात में मौजूद हैं, वहाँ से ईरान पर मिसाइल दागने को
تو اگر یہ آپ سوچ رہے ہیں کہ یہ صلح ہو گئی، مذاکرات کا کامیاب ہو گئے، آپ نے حمص کھل گئی، تو ابھی بھی آپ نے حمص جو ہے پوری طرح سے نہیں کھلی ہے۔ 30 دن کا وقت دیا ہے۔ عباس عراقچی نے کہا کہ 30 دن میں کھل جائے گی، لیکن اس کے لیے ضروری یہ ہے کہ جو اقدامات امریکہ کو بتائے گئے ہیں وہ کریں، اور اقدامات آپ سن لیں کہ اسرائیل لیبنان سے اپنی فوجیں واپس لے کر جائے گا، اور امریکہ بتدریج اپنے فوج اور اپنی طاقت کو اپنے حمص اور اس کے ارد گرد علاقوں سے کم کرتا چلا جائے گا، اور پھر اس کے بعد ایک نیا جو ہے معاہدہ لکھا جائے گا جس میں ایران کے لیے فری ٹریڈ ہے، ایران کے جو منجمد اثاثے ہیں ان کی واپسی ہے، ایران پر جو پابندیاں ہیں وہ، اور اقوام متحدہ کی جو قراردادیں ہیں وہ، یعنی وہ تمام شرائط جو کہ ایران نے بتائی ہیں امریکہ کو اس پر عمل درآمد کرنا ہوگا۔ اس کے بعد یہ کہا جا سکتا ہے کہ آپ نے حمص جو ہے وہ مکمل طور پر کھول دی گئی ہے، لیکن مکمل طور پر کھولنے سے مطلب ہرگز یہ نہیں ہوگا کہ ایران کا اس پر کنٹرول نہیں ہوگا۔ جو چاہے گا اپنا جہاز لے کر وہاں سے گزرے گا، یا جو چاہے گا اپنا جنگی جہاز لے کر آ جائے گا، یہ نہیں ہو پائے گا۔ یہ اب پاسداران انقلاب طے کر چکے اور وہ فیصلہ کر چکے کہ یہ نہیں ہونے دیں گے۔ اس وقت مذاکرات کی جو نوعیت ہے وہ امریکہ اور یعنی سینٹ کام اور پاسداران ہیں۔ یہ بات سمجھ جائیں، نہ امریکن پولیٹیکل گورنمنٹ نہ ایرانی پولیٹیکل گورنمنٹ اتنی اہم نہیں رہی ہے۔ ایک طرف پینٹاگون ہے اور ایک طرف پاسداران انقلاب کا خاتم الانبیاء ہیڈ آفس ہے۔ یہ آپس میں جو ہے میری اطلاعات کے مطابق جو مجھے آ جاتی ہے، میری اطلاعات کے مطابق آپس میں رابطے میں چلے گئے ہیں۔ ایک ہاٹ لائن جو ہے وہ بنا دی گئی ہے تاکہ دونوں جو ہیں افواج وہ ایک دوسرے پر حملہ آور ہونے سے پہلے رابطہ کر کے وارننگ جاری کر لیں یا بتا دیں کہ ان کے خلاف یہ کارروائی کی گئی ہے۔ ایران کیونکہ یہ کہتا ہے کہ 12,000 کلومیٹر دور سے امریکہ حملہ آور ہونے کے لیے آیا ہے، اور امریکہ یہ کہتا ہے کہ خطے میں اس کے مفادات کو جو ہے نقصان پہنچا سکتا ہے ایران، اس لیے وہ اس کے ساتھ جو ہے نبرد آزما ہے۔ تو یہ ایک ایسی صورتحال ہے جس میں مکمل طور پر اگر آپ کہیں کہ جنگ بند ہے تو جنگ بند نہیں ہے۔ ہاں، کچھ دیر کے لیے بریتھنگ جو ہے سپیس ضرور موجود ہے، آئی ہے، کچھ دیر کے لیے بفر زون جو ہے جو بنا ہے، لیکن آپ نے دیکھا کہ پچھلے 6-7 دن میں یہ بفر زون کیسے ٹوٹتا گیا۔ یہ جو جنگ بندی تھی اس کی خلاف ورزیاں کیسے امریکہ نے کی، یہ بہانہ بنا کر کہ ایران نے جہازوں کو روکا ہے۔ تو ایران پہلے سے کہتا ہے کہ ایسے جہاز جو کہ غیر قانونی طور پر گزرنا چاہیں گے ان کو گزرنے نہیں دیا جائے گا۔ جو قانون ایرانی اسمبلی نے پاس کیا ہے اس کے تحت آپ نے حمص سے گزرنے کے لیے ان کو ایرانی نیوی سے اجازت لینی ہے اور ان سے روٹ پوچھنا ہے۔ تو یہ ایک بالکل جینون سا مطالبہ ہے ایران کا، اسی پر عمل درآمد جو ہے وہ ہونا ہے، اور اس کے علاوہ اور کوئی حل نہیں ہے۔ اگر امریکہ صدقے دل سے چاہتا ہے کہ آپ نے حمص کھلی رہے، دنیا کی ٹریڈ بحال رہے، باب مندب کھلا رہے، دنیا کی ٹریڈ بحال رہے، تو اس کو ایران کی شرائط پر عمل کرنا ہے، اسرائیل کو لگام ڈالنی ہے، اور اسرائیل کو لیبنان سے باہر نکالنا ہے۔ جب تک یہ نہیں ہوگا آپ کو جنگ کے بادل منڈلاتے نظر آئیں گے، کب برس جائیں، کب کوئی ڈرون اڑے، کب کوئی میزائل گرے، یہ جو ہے آمنے سامنے افواج موجود ہیں۔ جب تک یہ کول ڈاؤن معاملہ نہیں ہوتا، کل ہونے والے دوحہ میں مذاکرات کے آنے والے جو معاہدہ ہے اس کی پیش رفت ہوگی۔ یہ جو جنگ بندی کی خلاف ورزیاں ہوئی ہیں اس پر بات ہوگی، گلے شکوے ہوں گے۔ امید ہے کہ اس میں کوئی بہتری کی راہ جو ہے وہ نظر آ جائے، اور یہ جو ہے جنگ ایک مرتبہ پھر ٹل جائے جس کے بادل دوبارہ سے منڈلا رہے ہیں۔ اب تک کے لیے اتنا ہی۔ اللہ حافظ۔